चंदा रे, ए रे मोर चंदा, बन जा मोर दिल के रानी, ए गोरी, बन जा मोर दिल के रानी। बाबू, वो गाना गात हे ते कोन ए गा? वो हा हमर गांव के राम प्रसाद के टूरा हरे बेटा। बाबू, त वो गाना काबर गात हे गा? अरे, वो तोर जाने के लायक नी होय बेटा, चल। अरे, उंगली में अंगूठी और अंगूठी में नगीना, और जो प्यार में धोखा दे, वो सबसे बड़ा कमीना। हे बाबू, बता ना, वो काबर गाना गात हे? अरे, वो हमर गांव के गौंटिया के टूरी हे ना, तेकर संग एक क्लास में पढ़त रहिस हे। हाँ, फिर का होइस बाबू? पढ़त पढ़त दुनों झन में प्यार होगे बेटा। तहन का होइस बाबू? तहन ए टूरा हा गौंटिया घर चल दिस, ओकर टूरी के हाथ मांगे ला, बिहाव करहूं करके। हाँ, तहन बिहाव होइस बाबू? नहीं बेटा, गौंटिया के टूरी हा एला नहीं पहिचानों कहि दिस। तहन गौंटिया हा एला इतना मारिस, इतना मारिस, ए मार का खाइस, एकर दिल में चोट लग गे। तब से ए बइहा भूतहा बरोबर अइसने गावत रहिथे। हाँ, रोज दिन अइसनेच गाथे बाबू? हव बेटा, एकर कोनो समय घड़ी नहीं रहय, पागल हो गे हे ओकर याद में। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी। वाह भाई, ते तो एक नंबर गाथस यार, एसो गणेश में गाबे ना। अबे वहाँ मेरे को कौन गाने देगा, तू तो जानता है, वहाँ सब बड़े बड़े लोग गाते हैं। का होगे बैसाखू भाई, का डिस्कस चलत हे? अबे का बताऊं, ये जबरदस्त भजन गाथे। मैं कहत रहे हूँ गणेश में गाबे करके। एक्चुअल क्या है, वहाँ हमको कोई गाने नहीं देगा। काबर गाय ला नहीं दिही यार, मैं बोलहूँ ना तो अच्छा गाथे करके। हाँ भाई, महूँ बोलहूँ ना। देखो भाई, तुम लोग बोलोगे भी ना तो लोग नहीं मानेंगे। हाँ, एक काम कर सकते हैं। अच्छा, का काम, बता ना। देखो, हम लोग क्या करते हैं, बच्चों का अलग समिति बनाते हैं और अपना अलग गणपति बिठाएंगे। नहीं यार, फिर श्रद्धा। अबे जगाएंगे। ज्योति जलाएंगे। पूजा अबे होगी। और आरती अबे गाएंगे। मैं वो थोड़े कहत हूँ भाई। त का कहत हस? हाँ, क्या बोल रहा है तो? अरे यार, मैं का बोलत हूँ, अगर हमन अलग समिति बना लेबो, त श्रद्धा, ज्योति, पूजा, आरती हमर समिति में आही कि नहीं? क्या? हव, सही तो कहत हे। अबे, इसका मतलब तुम लोग लड़की देखने के लिए गणपति बिठाते हो? नहीं भाई, लड़की मन साथ आरती गाबे ना तो अच्छा लागथे, तेकरे सेती कहत हूँ। अरे उसको छोड़, फाइनल करते हैं, चलो हम लोग अपना अलग गणपति बिठाएंगे। भाई, बिठा तो लेबो, लेकिन पैसा कहाँ से आही? हव, सही तो कहत हे, कहाँ से पैसा लानबो? उसका इलाज भी है, हम लोग चंदा इकट्ठा करेंगे और गणेश बिठाएंगे। हव भाई, सही कहत हे, अइसनेच करथन। ठीक है, चलो तो फिर। चलो ठीक है, फिर चंदा इकट्ठा करते हैं, फिर गणपति बिठाएंगे। हव, हव, हाँ, चलो। ठीक है, चलो। ओ अंकल जी, घर में हो क्या? काका, घर में हस का? नमस्ते अंकल। हाँ, नमस्ते। कैसे बाबू, काबर आए हो रे? वो क्या है अंकल, हम लोग गणेश बिठा रहे हैं, तो उसके लिए चंदा चाहिए। अच्छा, अच्छा, कति समिति वाला हरो? हमर नया समिति बने हे काका। त के के रुपया चंदा लेथो रे? आपकी मर्जी अंकल, आप जितना देना चाहो ले लेंगे। अब गणेश के नाम से मांगत हो, ले चल, ठीक है, 5 रुपया लिख ले। क्या? अबे तुम लोग हंस क्यों रहे हो? गांव में इसने चंदा मिलथे भाई, 5 रुपया, 10 रुपया। हाँ, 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 ठीक है अंकल, दीजिए। ले न बैठारू, तहां नहीं छोड़ दूं जी। ले ठीक है काका, लेकिन गणेश ठंडा होए के पहिली छोड़ देबे। हाँ ठीक है, छोड़ दूं, भागत थोड़ी हों मैं। हाँ। घर में कोनो हो का जी? घर में हवस का काका? आंटी घर में हो क्या? कोन हर अब्बड़ बेरा होगे बाहिर में चिल्लात हे, जा त देखबे। घर में कोनो हावो का? ओ नऊ हर आहे कस लागथे, जा तो देखबे। हाँ, नऊ हरों, कटोरी में पानी धर के आ, तोर खोंखोरी ल रोकहूं। आई, मैं कोनो दूसरा हे कहत रहेंव बाबू, काय कहत हो? हमन गणेश बिठारत हन, ओकर बर चंदा मांगे आए हन। त अभीच तो मांग के लेगिस हे गा, ओकर बाबू ह दिस हे। वो क्या है आंटी, हम लोग अलग समिति वाले हैं। आई, एक ठन गांव में के ठन समिति गा? हमन लइका लइका मन अलग समिति बनाए हन, ओकर बर चंदा चाहिए। आई, के के ठन समिति बनाथो दई? ले, ले ठीक है, 10 रुपया लिख लो, ओकर बाबू ह छोड़ दिही काली। जी, जी, ठीक है आंटी, और आरती में भी आना है। आई, आबो नहीं गा? आरती के बेरा तक नहीं पहुंचबो, त प्रसाद खाए के बेरा तो पहुंचिच जाबो। ले ठीक है, आहू। अबे, ये तो हमर घर है भाई, इहाँ तुमन मांगहू, मैं जात हूँ। अबे रुक ना, अंकल कुछ नहीं बोलेंगे। हाँ, तुम्हार घर हरे ना, तो ज्यादा चंदा मांगबो। अंकल, घर में हो क्या? अरे, कब आए बेटा शहर ले? नमस्ते अंकल। हाँ, खुश रह बेटा, खुश रह। तुमन कैसे घूमत हो रे एक साथ? वो क्या है अंकल, हम लोग एक समिति बनाए हैं गणपति बिठाने के लिए। अच्छा, अच्छा। हव, अउ बाबू, ओकर बर ना हमन चंदा मांगे आए हन। ठीक है भाई, अब समिति बनाए हो अउ गणेश बिठाबोच कहात हो, त ठीक है, 20 रुपया ले जाहू। ठीक है अंकल, thank you, हम चलते हैं। अच्छा सुनो, कोन तरफ जात हो तुमन? हमन वो गौंटिया घर डाहन जात हन कका। हाँ, नी जाना है तुमन ला वहाँ। हाँ, अइसे का होगे बाबू, काबर डरावत हस? कुछ साल पहले अइसनेच ए गांव में एक झन नया समिति बनाइस। तो क्या हुआ अंकल? नया समिति बना के अकेला गौंटिया घर चल दिस चंदा मांगे बा। अच्छा, फिर क्या हुआ अंकल? हाँ बाबू, का होइस बता ना। सुनना चाहत हो त सुनो। अइसने होइस ओकर साथ, तब से गौंटिया घर कोई चंदा मांगे बर नी जाए। त बाबू, हमन गणेश बा पैसा मांगे आए हन कहिबो। गणेश बा पैसा मांगे आए हन कहू, तब भी मार खाहू। लेकिन क्यों अंकल? मैं तो गणेश के इलाज करवा दे हूँ, अउ काय के पैसा दूहूँ कही, अउ मारही। त कका, हमन ओला समझाबो ना, हमन भगवान वाला गणेश बइठारबो करके। ओला समझाए के कोई फायदा नहीं है बेटा, ओला गणेश नाम से ही नफरत हो गए है। अच्छा, इसका मतलब वो गणेश के चंदा नहीं, गणेश की चंदा समझता है। अब बिल्कुल ठीक समझे तैं हा। अउ बेटा, वैसे भी हमन ला गणेश चंदा के नाम से लूट नहीं करना चाहिए। हर घर के परिस्थिति एक बराबर नहीं रहय। जेन ह जतका चंदा दिही, ओला स्वीकार कर लेना चाहिए। हव कका, अउ ओतकीच पैसा में जतका बड़े गणेश आय, लानना चाहिए। हव बेटा, बिल्कुल सही कहेस, दिखावा के चक्कर में नहीं रहना चाहिए। हाँ अंकल, आप बिल्कुल सही बोल रहे हो। त मोला लगथे तुमन सबो झन ला समझ आ गे हे। त चलो बोलो गणेश भगवान की जय। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।